अज्ज बनाचै केह्ड़ी सब्जी, चला दे रोज दमुक्कड़। अज्ज बनाचै केह्ड़ी सब्जी, चला दे रोज दमुक्कड़। दालें मूंह् निं लांदा जागत, छंडियै मारदा घिये। जागतें मूंह् निं लांदा जागत, छंडियै मारदा घिये। ओह् झिलमिल झिलमिल लाटू लाई ले, भुल्लियै देसी दीए। तो आखदा, दूरा दिक्खन सब तमाशे, बंब फट्टा दे न ते सारे खड़ोते दे न। हा हा, ठाकना निं कि बच्चा नेईं कर। दूरा दिक्खन सब तमाशे, ताए चाचे फुफ्फड़, हर पासै प्रधान होई गे, केह् अंडे केह् कुक्कड़। अज्ज बनाचै केह्ड़ी सब्जी, चला दे रोज दमुक्कड़। दालें मूंह् निं लांदा जागत, छंडियै मारदा घिये। झिलमिल झिलमिल लाटू लाई ले, भुल्लियै देसी दीए। तो कोई मारदा पियै बुड़की, कोई खेढदा जुआ। कोई मारदा पियै बुड़की, कोई खेढदा जुआ। डरदे मारे इं'दी गल्ला च कोई निं पौंदा दूआ। निशांत जी, कोई मारदा पियै बुड़की, कोई खेढदा जुआ। डरदे मारे इं'दी गल्ला च कोई निं पौंदा दूआ। हवालात च नीला कीता, मूंह् हा जेह्ड़ा सूहा। हवालात च नीला कीता, मूंह् हा जेह्ड़ा सूहा। कुढ़दे कुढ़दे लेई गे सभनें जिसलै लोक त्रिये। झिलमिल झिलमिल लाटू लाई ले, भुल्लियै देसी दीए। तो रिश्वतखोरें दी केह् हालत ऐ मारे देआली, कि रिश्वतखोरें दी रौंह्दी ऐ रोजो रोज देआली। सरकारी खजाने दिक्खो तुस, रिश्वतखोरें दी रौंह्दी ऐ रोजो रोज देआली। पाई रखदे एह् अफसरें कन्नै नित्त भ्याली। रिश्वतखोरें दी रौंह्दी ऐ रोजो रोज देआली। पाई रखदे एह् अफसरें कन्नै नित्त भ्याली। भामें थ्होई जा हरा भरा ते भामें थ्होऐ पराली। भामें थ्होई जा हरा भरा ते भामें थ्होऐ पराली। करियै साफ खजाने खंदे रौंह्दे फर्जी टीए। करियै साफ खजाने खंदे रौंह्दे फर्जी टीए। झिलमिल झिलमिल लाटू लाई ले, भुल्लियै देसी दीए। तो नमस्कार, स्वागत है आपका the untold news में। मैं हूं निशांत पाधा। आज हम आपकी मुलाकात एक ऐसे शख्सियत से करवाने जा रहे हैं जो किसी तारीफ़ के मोहताज नहीं है। इनकी कविता हम बचपन से सुनते आ रहे हैं, काफ़ी देर के बाद इनसे मुलाकात हुई है। मैं बात करूं विजय शर्मा जी की। डोगरी कविताओं में इन्होंने अपनी अलग ही प्रस्तुति दी है। ये एक पर्टिकुलर टेस्ट जो है इनका पोइट्री का, वो अलग से ही है। ये हास्य कविताओं के नाम से जाने जाते हैं। तो आज इन्हीं से बात करते हैं, जानते हैं कि इनका जो पोइटिक करियर था वो कैसे स्टार्ट हुआ। सर, आपका स्वागत है हमारे अनटोल्ड न्यूज़ चैनल में सबसे पहले। बड़ा बड़ा धन्नवाद महाराज थुआढ़ा। सारें कोला पैह्लें कि में डोगरी राइटर होने दे नाते में डोगरी बिच गै गल्ल करना ज़्यादा अच्छी समझङ। तो निशांत जी, गल्ल एह् ऐ भई अगर तुसें मेरे अदबी सफर दी गल्ल कीती, साहित्यिक सफर, ते एह् बड़ा लम्मा बी निं ऐ ते छोटा बी निं ऐ। समझो कि कम से कम कोई 1976 च मिगी शौक पेआ हा ते 1978 च फिर परवान चढ़न लगा। 1978 सारें कोला पैह्लें में रियासी स्टेज दे उप्पर कविता बोली ही। हालांकि उसलै में टुट्टी फुट्टी कविता बोलदा हा, लेकिन ताड़ी उसलै बी श्रोताएं दी शैल बज्जी ही। ते उत्थूं मिगी अंदाजा लग्गा कि नेईं, एह् इसी अग्गें बधाना चाहिदा। ते बस अज्ज थुआढ़े गुड विशेस कन्नै इत्थै तक पुज्जां कि मेरियां अपने 12-13 कताबां न, इक दो पेदियां न, कोरोना काल च नेईं छपी सकियां। तो बाकी चला करदा ऐ। हास्य रस कोई मेरी कोई बहादरी निं ऐ कि अज्ज में हास्य रस दा कवि आं। हास्य रस में लिखदा नेईं, हास्य रस मेरे कोल लखोई जंदा ऐ, क्योंकि गल्लबात ही ऐसी होंदी ऐ, घर दा म्हौल ही ऐसा ऐ। साढ़ी माता जी इक बड़ी अच्छियां, इक हास्य रस दी मूर्ति हियां। ओह् जेह्ड़ी बी गल्ल करदी हियां, मजाक च गै करदी, मजाहिया करदी हियां। ते घरै आह्ले सारे आखदे मेरे भ्राऽ, यार, मां दा असर पेआ ना रंगत सारी तेरे पर पेई ऐ, तूं गाना बजाना बी ऐ ते शायरी बी करना। तो ऐसा होंदा ऐ कि माता पिता दे संस्कार बड़ा कम्म करदे न बच्चे गी अग्गें बधाने बास्तै जां बच्चे गी कुतै भजाने बास्तै। ते में उं'दा बड़ा शुक्रिया करङ अपने माता पिता जी दा, ऐसा संस्कार दित्ते दे न। बाकी कविताएं दी गल्ल करदे ओ ते मेरे कोल हास्य रस दी कविता गै न, में कदें गज़ल जां गीत च हत्थ निं मारेआ, क्योंकि गज़ल ते गीत में बड़े घट्ट लिखे और बाद छड्डी दित्ते, क्योंकि फिर ओह् बनी जंदा कि Jack of all trades but master of none, कि सारें पासै हत्थ मारी लेआ। में हिंदी बी लिखना, उर्दू बी लिखना, डोगरी बी लिखना, गीत गज़लां सब लिखी लैना, ते बाकी ऐन मौके पर टैंटा फिस होई जा ते में उस गल्लै गी ठीक निं समझदा। जि'यां सर तुस सना रहे भला हास्य रस जेह्ड़ी कवितां जेह्ड़ियां तुस लिखने होन्ने, ते एह्दे आस्तै कोई रूल निं ऐ। ते एह् मतलब तुसें स्टार्टिंग दे तुसें सोचियै, मतलब एह् थुआढ़ा, मतलब आटोमैटिकली थुहानूं आई जंदा एह् अंदर, एह् हास्य रस दा, जां मतलब एह् थुहानूं एह्दे आस्तै कुछ तुसें ट्रेन कीता अपने आप गी? दिक्खो पाधा साहब, एह् इक बड़ा शानदार तुसें सोआल कीता और मेरे मन मर्जी दा सोआल कीता कि श्रीमद् भागवत बिच लिखे दा ऐ नवधा भक्ति, नौ किस्म दी भक्ति, जिंदे चा त्रै जेह्ड़ियां श्रेष्ठ भक्तियां न, ओह् करनी चाहिदी हर इंसान ने। ओह् केह् ऐ कि पैह्लें श्रवण करना, फिर मनन करना, फिर चिंतन ते मंथन करना। यानी कि पैह्लें सुनो, फिर उसी मन्नो ते फिर चलो। ते पैह्लें में सीनियर कवि जिन्ने बी ऐ हे साढ़े, पैह्लें उं'दे गै हास्य रस दे कवि हे, क्योंकि कविता गी समझदे हे कि इक माध्यम एंटरटेन दा, प्लस मैसेज होंदा हा ओह्दे च। एह् निं ऐ भी छड़ा हा हा गड़ाका मारी ओड़ेआ, ओह्दे च इक मैसेज होंदा हा। हास्य रस इक ऐसा कैप्सूल ऐ, ऐसी कड़वी दवाई ऐ जिसी कड़ाह् च लपेटियै बच्चे गी दित्ता जंदा ऐ ते बच्चा ठीक होई जंदा, क्योंकि असर ओह् अंदर जाइयै करदा, लगदा मिट्ठा ऐ, लेकिन अंदर जाइयै ओह् असर करदा भी चीज केह् ही। हास्य रस च गड़ाका ते होंदा ऐ, लेकिन जिस बंदे गी चुभदा ना, पता उसी लगदा भी बोली केह् गेआ ऐ। तो हास्य रस एह् निं ऐ भाई मेरी ब्हादरी ऐ, हास्य रस लखोई जंदा, कुदरती लखोई जंदा ऐ। इस्सै बास्तै में तुसें पैह्लें अर्ज कीती कि में गीत जां गज़ल नेईं लिखदा, क्योंकि ओह्दे च हास्य आया ते खत्म होई, ओह्दी विधा अलग ऐ। तो जि'यां फर्ज कीता हून में तुसें इक चमुखा सनांग, ते ओह्दे च तुसें अपने आप पता लग्गी जाना भई हास्य रस जेह्ड़ा ऐ ओह् कि'यां लखोंदा ऐ कि इक नौजवान ने सिड़का पर डिग्गी दी बुड्ढी गी चुक्कियै गले नै लाया ते अपना इंसानियत दा फर्ज नभाया। इक नौजवान ने सिड़का डिग्गी दी बुड्ढी माऊ गी चुक्कियै गले नै लाया ते अपना इंसानियत दा फर्ज नभाया। उस बुड्ढी मां ने बी शीरवाद दिंदे होई एह् गलाया जे शीरवाद ऐ बच्चा, एह् स्हान तेरा बी मुक्कै। शीरवाद ऐ मेरा बच्चा, एह् स्हान तेरा बी मुक्कै, जि'यां तूं मी चुक्कै, रब्ब तुई बी इत्थुआं चुक्कै। पर दिक्खो, ओह् एह्दे च इक हास्य ऐ, एह् व्यंग निं ऐ, एह् हास्य ऐ। व्यंग केह् होंदा ऐ कि व्यंग होंदी ऐ इक चोट, और हास्य व्यंग होंदा ऐ हासा बी ते चोट बी। हून व्यंग उप्पर दिक्खो, इक गज़ल नुमा कविता, जिसगी आखदे छंदोबद्ध कविता, ओह् तुसें में इक चार लाइनां सनान लगा कि मैह्रम जदूं बी असेंगी हा कुआलदा लब्भा, मैह्रम जदूं बी असेंगी हा कुआलदा लब्भा, अकली दा जो अन्ना हा डेले गुआलदा लब्भा। इस्सै हीखी च जे मत कुतै गौ बनी जा एह्, इस्सै हीखी च जे मत कुतै गौ बनी जा एह्, मूर्ख मत अपना नित्त खोता नुहालदा लब्भा। तो धक्के मारियै गौ मां गी नंदी बट्टे दे पूजै, धक्के मारियै गौ माता गी नंदी बट्टे दे पूजै, बड़ा गै स्वार्थी हा जल शिवें गी ढालदा लब्भा। मैह्रम जदूं बी असेंगी हा कुआलदा लब्भा। तो एह्दे च इक व्यंग ऐ, ओह् ढोंगी ढकोंसलाबाजी करने आह्ले जेह्ड़े न, एह् उं'दे पर इक व्यंग ऐ कि साम-धाम गवै गी तुस बाह्र कड्ढी दिंदे ओ, धक्के खाने, गड्डियां थल्लै आने, ते जेह्ड़े सीमेंट दे नंदीगण न, उं'दे पर लोटें दे लोटे ढाला करदे ओ। ते इसी व्यंग आखदे न। और एह्दे बास्तै रूल होंदे न, ऐसी गल्ल निं ऐ, बिना रूल दे कोई चीज निं बनदी। सारें कोला पैह्लें काफिया पकड़ना पौंदा ऐ, और काफिये दे बाद रदीफ, रदीफ और काफिये दा बड़ा मेल होंदा ऐ, उसदे बाद रुकन, बैह्र, उसदे बाद फिर अलंकार। अलंकार भाई इक चीज गी बार-बार, जि'यां झड़े दा जनानियें गी चाऽ, अज्ज चूड़ियां, करवा चौथ दी कविता सनाई ही। तो इस तरीके कन्नै एह् सारे जिसलै चीजां मिलदियां ते फिर ओह् कविता बनदी ऐ। तो असें सीनियर साथियें गी सुनेआ ते फिर उ'नें सुनी, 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 सुनी असें उस चीज गी मन्नेआ भई वाकई शायरी कुछ ऐ, ते फिर ओह् चलने दी कोशश कीती। अज्ज कोई निशांत जी सुनियै गै निं राजी ऐ। बड्डी गल्ल एह् ऐ कि सुनियै गै निं राजी ऐ। जे कुसै आखो ना, "ओह् महाराज अज्ज मुशायरा जे, ते आवेओ, तुस बी आवेओ।" ओह् पैह्लें आखदे, "मेरा नांऽ ऐ ओह्दे च?" में, "नेईं, थुआढ़ा इस बारी निं ऐ।" "नेईं, नेईं, फिर निं में आना।" कमाल ऐ जी, अस सुनदे गै रौह्चै सारी उम्र। ओह् भाई, पैह्लें सुनो ते स्हेई, ओह्दे बिच-बिच, चलो, जेल्लै टैम आंदा, बोली बी लैंदा आदमी। तो चीज एह् ऐ कि सुनने कन्नै गै, जि'यां तुसें हून आखेआ भई जेह्ड़ा अच्छा लिसनर होंदा ऐ, उ'ऐ इक अग्गें जाइयै इक अच्छा स्पीकर बनी सकदा ऐ। तो एह् चीजां असें ध्यान च रक्खनी चाहिदियां न। जि'यां सर, कोरोना काल दे बिच तुसें बड़ा, मतलब, लोकें गी एंटरटेन कीता अपनी अलग-अलग कविताएं कन्नै, ते एह् थुहानूं कविता लिखदे, जि'यां कोई तुस कविता लिखने होन्ने अपनी, किन्ना टाइम लगदा इसी लिखदे? दिक्खो जी, टाइम केह् ऐ, भी केईं बारी आखदे न कि पूरा इंजन, क्योंकि में AW रेहा मैकेनिकल दा, ते पूरा इंजन जिसलै बज्जी जा ना, ते खबरै इक नट गै लास्ट च अड़ी जा। हून इक नट अगर 10 रपेऽ दा अड़ी गेदा ऐ, ते ओह्दे बगैर इंजन ते स्टार्ट होना निं ऐ। चक्कर एह् ऐ, खबरै पूरी कविता दमाग च प्लाट आए दा होऐ, ते ओह्दी जेह्ड़ी टेक ऐ, जेह्ड़ी बार-बार लाइन बोली जंदी, उसी टेक आखदे न, खबरै उ'ऐ निं बनकै। खबरै कोई काफिया गै अड़ी जा, फ्ही ओह् लै, ते एह्दे कन्नै हून अगला काफिया बना करदा ऐ, ते एह्दे पर होई सकदा 2-2, 4-4 घैंटे लग्गी जान, 2 दिन लग्गी जान, ते बनन लगै ते खबरै कोई अद्धे घैंटे च गै बनी जा। लेकिन जेह्ड़े लोक आखदे न, "महाराज, एह् बस, एह् सर, एह् में हून गै बस तुस आए ते तुसें दिक्खियै में कविता लिखी ना", ओह् इक इ'यां मजाक बनाने आह्ली गल्ल होंदी अपना, यकदम निं कविता लखोंदी ऐ। हां, कोई प्लाट दमाग च घुम्मा दा होऐ, बंदा गड्डी बेहियै जम्मू जा दा ऐ, होई सकदा बिच कोई लाइनां दो लिखी लै, "यार, मिगी चेता आई दियां न, बाद च भुल्ली जाङन।" तो इस तरीके कन्नै एह् कविता जेह्ड़ी ऐ, घैंटे बी लांदी ऐ, दिन बी लांदी ऐ, म्हीने बी लांदी ऐ, लेकिन जिसलै कोई इशू होऐ ना, इ'यां बिल्कुल इ'यां सामनै, "भई नेईं जी, हून देआली ऐ, जे तुसें मिगी फोन कीता, अच्छा, में अंकल जी थुआढ़े कोल आवा करना, ते में सोचेआ, नेईं, मेरे कोल परानी कविता पेदी ऐ, ओह् अच्छी निं ऐ बोलना, चलो नमें पैरे बनाई लैन्ना।" ते फिर में इक दो दिन लाइयै ते उ'नें उसगी सैट्ट कीता कि अच्छी चीज इक जा, बार-बार सुनी चीज निं जा। कोरोना काल च एह् कि सारे प्रोग्राम बंद होई गे, कल्चरल अकैडमी जम्मू दे प्रोग्राम बंद होई गे, इंफॉर्मेशन दे बंद होई गे, सब सैंटर दे बंद होई गे, ते सारी दुनिया परेशान होई, राइटर बी परेशान होई गे, कलाकार सब परेशान होई गे, ते आनलाइन गै कम्म चलन लगा। ओह् आनलाइन अस इन्ने माहिर ते है निं ऐ, ते फिर खैर बच्चें दी हैल्प लेइयै ते यूट्यूब च में कोई 15-16 वीडियो पाए दे न, ते ओह्दे बिच आनलाइन क्लासां जेह्ड़ी चला करदियां न, उं'दे बी व्यंग सुट्टे दा में। कि बेचारा मास्टर बोली जा दा, बोली जा दा, बोली जा दा, ते बच्चे अपने नंद लै दे मंगलाचार घर, पेपर होआ दे न, कताबां खोह्लियै करा दे न, नेईं करा दे न, मां प्यो ठाका दे, नेईं ठाका दे। ते इस किस्म दा में ओह्दे च व्यंग बी सुट्टे दा हा। तुसें सर कल्चर अकैडमी दी गल्ल कीती कि सारे क्लब जो बंद ऐ, ते इक टाइम होंदा हा जिसलै अस निक्के होंदे हे, 10मीं 11मीं च पढ़दे हे, ते उसलै थुआढ़ा इक क्लब होंदा हा, सबरस साहित्य, हां, संगम। ते एह् अजकल मतलब ओह् राइटर कैं निं लभदे, मतलब इकट्ठे कैं निं होंदे अजकल? ओह् इकट्ठे केह् होना ऐ? सारें कोला पैह्लें में सबरस साहित्य संगम बिच हा। जिसलै उत्थै ज़्यादा टब्बरदारी होई गेई कि इक जगह प्रोग्राम करना ऐ ते हून 20 अगर बंदे होई गे ते 20 नेईं बोली सकदे। फिर असें दूआ बनाया त्रिवेणी कला कुंज। त्रिवेणी कला कुंज, जिस दियां प्रधान साढ़ियां डाक्टर उषा मोंगा जी न, में जनरल सैक्रेटरी आं। ते ओह्दे फिर टब्बरदारी थोह्ड़ा बंडने बास्तै, पर चलो जी, कुतै प्रोग्राम होऐ ते अराम कन्नै अस करी सकचै। ओह् राइटर सारे अपने अपने घर बैठे दे न बेचारे। कोई आनलाइन हून जि'यां चलो मिगी थोह्ड़ा बहुत ऐ, बच्चे पाई दिंदे यूट्यूब च, बनाई ओड़ी कोई कविता, ते ओह् बाकी बेचारे घर लिखा दे न। ऐसी गल्ल निं ऐ, अपने घर ओह् लिखा दे न, कताबां छपा दे बी हैन, जेह्ड़े छपांदे न, बना दे बी हैन। ते लेकिन एह् चक्कर होंदा भई ओह् बेचारे आनलाइन मुशायरे बी करदे न, पर ओह् मुशायरे बंद होई गेदे। जि'यां हून लोक बड़े मतलब उत्सुक ऐ थुहानूं दिक्खने आस्तै परतियै, सारे मतलब चांह्दे कि सारे तुस कट्ठे होवो इक बार परतियै, ते ओह् कदें परतियै आग मौका इ'यै? दिक्खो जी, ओह् पक्का, क्योंकि हून कोरोना दी थर्ड वेव दा इंतजार करा दे, थर्ड वेव ते गेई लंघी, ते हून कोई वेव शेव निं आनी ऐ। हून लोकें मास्क बी खोह्ल्ली ओड़े दे न, सब किश खोह्ल्ली टकाए दा। ते आखा दे न डिपार्टमैंट्स जि'यां जि'यां गाइडलाइंस उप्पर आंदियां जाङन, आस्ता आस्ता ओह् सब किश चली पौग। हून टूरिज्म ने बड़ा बड्डा प्रोग्राम सांबे कीता, बड़ा जबरदस्त प्रोग्राम कीता, काफी गैदरिंग होई दी ही। हून बल्लें बल्लें गैदरिंग होआ दी ऐ। दिक्खो, हून साढ़े आर्टिस्टें बास्तै इक डक्का लग्गे दा भई नेईं जी, प्रोग्राम निं करने जी, कट्ठ निं करना। ते लंगर चला दा ते बदो मारो मार थाली पर थाली चला दी होंदी ऐ, और लोक उत्थै कोई कोरोना निं खा दा। जां होर कोई प्रोग्राम होंदा ऐ, कथा वार्ता मंदरें चलना शुरू होई गेइयां न। ते भगवान ने चाहेआ ते जल्दी गै शुरू होई जाग, और सारे राइटर तुस कट्ठे होङन, और तुस सारें दे विचार सुनी सकगे ओ। भगवान अग्गें साढ़ी इ'यै इक ओह् ऐ। थुहानूं बाल साहित्य अवार्ड मिलेआ जिसलै, ते उस टाइम दे बिच थुहानूं कोई ऐसी मूवमेंट, कोई ऐसा कोई थुआढ़े कन्नै एपिसोड होआ जे थुहानूं चेता ऐ? दिक्खो जी, एह् बाल साहित्य पुरस्कार मतलब केह् होंदा ऐ, फंक्शन सैलीब्रेट होंदा ऐ नवंबर च, लेकिन एह् कोई जुलाई अगस्त च मेरे मतलब कि डिक्लेयर होई जंदा ऐ, मतलब घोशना एह्दी होई जंदी ऐ। ते में जून म्हीना चला करदा हा, 2019 दी गल्ल ऐ, जिसलै में अवार्ड लैन गेआ हा, तो में अपनी परेशानी, घर ते परेशानी पेदा हा, बैठे दा चुप्प करियै, अपने एसी लाए दा, बैठे दे हे, गर्मी बड़ी ही, जून म्हीने दी गल्ल ऐ। तो बच्चे आखेआ, "पापा, इस मोबाइल उप्पर ना दो बारी फोन आई गेआ, कोई बाह्र दा फोन आवा दा, ते दिक्खेओ जरा कि कु'न ऐ, कोई इ'यां ते निं कोई ठग्गी करने आह्ला फोन ऐ।" में चुक्केआ ते बड़े सैंसिटिव तरीके कन्नै कुसै ने गल्ल कीती, "गुड आफ्टरनून जी, आप विजय शर्मा बोल रहे हैं?" जे वो, मैं, "जी हाँ।" "आपको जी अवार्ड मिल गया है।" मैं, "अच्छा जी, हाँ, बाल साहित्य पुरस्कार।" मैं, "ठीक है जी, आपको भी मुबारकबाद, बहुत बहुत शुक्रिया महाराज।" मैं, "सर, मैं आपका नाम जानना चाहता हूँ।" "हाँ जी।" जिन्होंने नाम बोलेआ, दिल्ली साहित्य अकैडमी दे, मतलब कि ओह् बड़े अच्छे, मतलब कि डिप्टी सैक्रेटरी बगैरा, उं'दे फोन ऐ। में हैरान होई गेआ, में जां ते कुसै ने मौजू रेहा मेरा, केह् कीता जा? तो अद्धा घैंटा में परेशान रेहा, तो कीता केह् जा, कुसी पुच्छां भई यार, मिगी अवार्ड मिली गेआ। एह् बी इक मौजू बनदा ना कि में जम्मू फोन करां, "यार, मिगी अवार्ड मिली गेआ।" उ'नें आखना, "पैह्लें मूंह् तो धो अपना, अवार्ड लै करदे, एड्डे एड्डे बड्डे महारथी बैठे दे, गोल्ड मैडलिस्ट, पद्म श्री बैठे दे तेरे अग्गें, ते तुगी अवार्ड मिली गेआ।" इन्ने चिरें केह् होआ कि बच्चें दा दमाग बड़ा तेज होंदा। बच्चे आखदे, "पापा, एह् फेसबुक खोलो हां जरा, अपने आप पता लग्गी जंदा अवार्ड मिलेआ जां मौजू लै थुआढ़ा कोई।" जिसलै में फेसबुक खोह्ली में, तो जिन्ने मेरे कन्नै राइटर जुड़े दे हे, डोगरी संस्था, दूआ त्री, जे वो सब, "विजय जी मुबारखां, विजय जी क्या बात है, या ग्रेट अप, जे अंगूठे अंगाठे," दूआ त्री, में, "ओहो, एह् ते कम्म होई गेआ, पर होआ कि'यां ऐ, एह् हून टाइम पाइयै पता लग्गग।" ओह् पता एह् लग्गा कि जेह्ड़े जूरी मैंबर गेदे हे, उं'दे च इक जूरी मैंबर ऐसे हे, रिस्पैक्टेड देश बंधु डोगरा नूतन। ओह् बड़े अच्छी मूर्ति न, 7 फुट लम्मे जुआन न, अचकन पांदे न, घटाना लांदे न, एमए च उं'दे जेह्ड़े मोटे नावल लग्गे दे न। ओह् ना ते कुसै गी जोरें मनदे न, ना गल्लें मनदे न, ना कोई विद्या कन्नै मनदे न। ओह् कुतै चली गे ब्हाने, कुतै कुदरती मेरी किस्मत दा स्टार ओह् अच्छे चला दे, ओह् चली गे। उ'नें जिसलै दिक्खेआ ते उ'नें कोई ओह्दा लाल लग्गेआ निं, कोई चाचा भतीजा निं, दिक्खेआ उ'नें कि यार एह् बंदा ऐ। उत्थै में लिखे दा जन्म स्थान अखनूर। ओह् आखदे, "यार बंदा केह्ड़ा, कताब बी बड़ी शानदार ऐ, 10-12 कताबां बी लिखी दियां न, लेकिन में कदें अखनूर दिक्खेआ निं, में अखनूर सारे राइटर जानना।" ओह् इक बोलेआ, हस्सेआ, आखै, "गुरु जी, एह् कठुआ दा निं ऐ, ओह् पतला जेहा विजय शर्मा जेह्ड़ा हास्य रस कविता लिखदा ऐ?" "अच्छा, अच्छा, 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 ओह् ऐ।" में आखां, "यार, एह् बंदा कु'न ऐ?" "लैओ भाई यार, एह् लैओ।" ओह् दस्सो, केड्डा बड्डा अवार्ड मिगी एह् मिलेआ कि बंदा मिगी जानदा ही निं, ते ओह् घरा दा गै मेरी पूरी डिटेल बनाइयै लेआ दा, कि उत्थै जमा करानी पौंदी ऐ, ते तुसें केह् केह् चीजां एह्दी दिक्खियां कताब गी। ते उ'नें मारी टिक मारी ओड़ी। जिसलै उ'नें टिक मारी, ओह् गुरु हे सारें दे, जिसलै उ'नें मारी, जेह्ड़े दो जूरी मैंबर हे, उ'नें धड़ाधड़ टिक्कां सुट्टी दित्तियां, दो टिक्कां चाहिदियां होंदियां, ते ओह् अवार्ड मेरे हत्थ आई गेआ। कोई मेरे स्टार फेवर च हे, बरना मारे, जम्मू आखना निं चाहिदा कुसै गी, ओह् जम्मू च, जम्मू आह्लें दा नाम मिलदा ऐ, कदें बाह्र निं कुसै गी अवार्ड मिलदा ऐ। एह् पता निं कि'यां मिली गेआ, चलो, थुआढ़ियां गुड विशेस हियां, जां तुसें हसांदा हा, ते ओह् मिगी कुतै सीसां थुआढ़ियां लग्गियां, ते ओह् अवार्ड, लरजां कताब ही मेरी बच्चें दी, ते ओह्दे पर मिगी अवार्ड मिलेआ हा। हून जि'यां दिवाली आ दी ते दिवाली दे उप्पर तुसें कोई कविता पक्का लिखी दी होनी ऐ कोई, मतलब, हास्से दे रिलेटड। ते जे अगर लिखी दी ते साढ़े दर्शकें गी सनाई ओड़ो, कोई दिवाली दे रिलेटड कोई कविता ऐ लिखी दी? दिवाली पर दिक्खो जी, दिवाली पर मशायरे साढ़े होंदे रौंह्दे ना, ते ओह् हर फैस्टिवल उप्पर असें कविता लिखी दी होंदी ऐ। ते जि'यां हून करवा चौथ उप्पर ही ते इक साढ़े सज्जन आए दे हे, ओह् मेरे कोला सुनियै लेई गे। लेकिन कुदरती मेरी शुरू दा इक आदत ऐ, अच्छी समझो जां बुरी समझो, जेह्ड़ी में कविता इक बारी बोली ओड़ना, दोबारा निं बोलदा। अगर ओह् मेरे कोला लेई गेदे न करवा चौथ दी तां कविता ना, ते दोबारा करवा चौथ अगर जींदे आई गेई ते में कविता जेह्ड़ी ओह् नमीं पढ़ङ। ते इ'यां देआली दी में दो तिन्न, मतलब कि, लिखी दियां न, जेह्ड़ी में बोली दी बी हैन अपने स्टेज उप्पर जां संस्था च। लेकिन हून तुसें अगर आखेआ ऐ ते सिर मत्था थुआढ़ी गल्ल, महाराज, इक नमीं कविता में लिखी दी, जेह्ड़ी तुसेंगी सनान लगा, शेयर करन लगा थुआढ़े कन्नै, महाराज। दिक्खो, गल्ल एह् ऐ, महाराज, कविता शा पैह्लें में थुआढ़े कन्नै दो गल्लां करना चाह्ङ कि साढ़ी संस्कृति जेह्ड़ी ऐ ना, जि'यां फर्ज कीता हून दीए न, देसी दीए कोई निं बालदा, मोमबत्तियां बाला दे सारे अपने, फटाफट बली जंदी। ते मोमबत्ती कोई साढ़ा कल्चर थोह्ड़ी ऐ, एह् साढ़ा कल्चर निं ऐ मोमबत्तियां बालना। जां लाटू बाले, शो बनाई लेई। ते दीए जेह्ड़े बालदे हे, ओह्दा इक मतलब होंदा हा कि दीए दे कोल जेह्ड़े संपर्क च आंदे हे कीटाणु, जरासीम, जर्म्स, ओह् मरदे हे। और जेल्लै करोड़ें स्हाबै दीए हिंदुस्तान च बले, ते करोना केह्, करोने दी ऐसी तैसी, करोने दी मां बी मरी जंदी ऐ। लेकिन एह् भी कुसै ने दीया बालना होऐ तां गै। ते दीए केह्, दिक्खो हून घड़ें दे थाह्र फ्रिज आई गे, कुन्नियें दे थाह्र कुकर आई गे, दीएं दे थाह्र लाटू आई गे, तो करना केह् ऐ? ते तुसें में दो चार पंक्तियां सनांग। हल्का फुल्का व्यंग ऐ कि दीए चप्पनियां घड़े निं लभदे, ना गै चाटी कुन्नी। दीए चप्पनियां घड़े निं लभदे, ना गै चाटी कुन्नी। वैस्टर्न कल्चर ने लोकें गी शैल दित्ते दा मुन्नी। कदें देआली पर्व दे उप्पर खंदे हे मठेआइयां, अज्ज न पींदे बोतल, खंदे कुक्कड़ भुन्नी भुन्नी। तो मान गुआचा बड्डें दा, शेर अर्जा महाराज कि मान गुआचा बड्डें दा, सब रिश्ते नाते मुक्के। बिंद बी जेकर चुसको तां पुत्तर बब्बै गी दिंदा तुन्नी। तो मेरी जेकर मन्नो तां तुस देओ ध्याड़ी गी धक्का। मेरी जेकर मन्नो तां तुस देओ ध्याड़ी गी धक्का। जेह्दे नै हड्डें दी मुट्ठ बची जा, गल्ल करो तुस उन्नी। जेह्दे नै हड्डें दी मुट्ठ बची जा, गल्ल करो तुस उन्नी। तो एह् चीज ऐ कि एह् चीजां लुप्त होआ दियां बल्लें, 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 ओह् खत्म होई जाना। अज्ज दे बाद कोई 20 साल दे बाद तुस कुसै गी पुच्छगे ना, बच्चे 20 के अज्ज गै पुच्छो कि बच्चा, कुन्नी किसे कहते हैं? उ'नें आखना, "कुन्नी किताब मुझे पता नहीं, हाँ, मुन्नी जानता हूँ कि मुन्नी बदनाम हुई।" उसी कुन्नी भुल्ली गेई, उसी मुन्नी चेता ऐ, क्योंकि दिक्खो ना, बेचारे ने दिक्खेआ, जमदे गै उ'नें एह् दिक्खेआ। जां चाटी पुच्छगेओ, चाटी केह् ऐ? उसी लच्छी छोड़ने आह्ली मशीन ते ओह् दिक्खा दा बेचारा, लेकिन उसी चाटी दा पता ही निं ऐ, घड़े दा पता निं, क्योंकि फ्रिज आई गेदे, हैं? इस्सै तरीके कन्नै दीया बी आस्ता आस्ता एह् खत्म होई जाना। लेकिन में चाह्न्नां कि नेईं, लोकें गी ऐसी अवेयरनेस मिलै, अपनी संस्कृति गी संभालियै रक्खो। तो देआली पर थुआढ़े कन्नै कुछ लाइनां शेयर करङ महाराज कि नमीं देआली। देआली ते कुंदे इक माडर्न किस्म दी देआली सुनो कि शुक्र मनाया आई देआली, चढ़ेआ म्हीना कत्ता। शुक्र मनाया आई देआली, चढ़ेआ म्हीना कत्ता। नेईं छेड़ेओ गलती कन्नै भौरें दा एह् छत्ता। यारें दोस्तें रली मिलियै दमाग कीते दा तत्ता। जदूं दा जागत नकलां मारियै पास करी गेदा बीए, झिलमिल झिलमिल लाटू लाई ले भुल्लियै देसी दीए। तो आखदा ऐ कि बंब पटाके छुरछुरियां ते उड्डन गासा ब्हाइयां। बंब पटाके छुरछुरियां ते उड्डन गासा ब्हाइयां। नेक कमाई रोढ़ियै सारी अज्ज घरै बिच आइयां। आया पर्व देआली दा ते सारे देन बधाइयां। मच्छरी गेदे धूं देने गी चाचे ते भतरीए, झिलमिल झिलमिल लाटू लै ले भुल्लियै देसी दीए। आखदा बंब पटाके छुरछुरियां ते उड्डन गासा ब्हाइयां। नेक कमाई रोढ़ियै सारी अज्ज घरै बिच आइयां। आया पर्व देआली दा ते सारे देन बधाइयां। मच्छरी गेदे धूं देने गी चाचे ते भतरीए, झिलमिल झिलमिल लाटू लाई ले भुल्लियै देसी दीए। तो आखदा दादू देआ दलेरी पुत्तरा नेईं डर नेईं कंब। दादू देआ दलेरी पुत्तरा नेईं डर नेईं कंब। दिन घरोंदे सार गै सारे पाड़ियै सुट्ट हां बंब। दादू देआ दलेरी पुत्तरा नेईं डर नेईं कंब। दिन घरोंदे सार गै सारे पाड़ियै सुट्ट हां बंब। जागत गेदा बिगड़ी लग्गै बड़ा कलेजै डंब। तूं गै सोच करी लै सुच्ची हिंद देश दिये धीए। झिलमिल झिलमिल लाटू लाई ले भुल्लियै देसी दीए। तो दूरा दिक्खन सब तमाशे ताए चाचे फुफ्फड़। दूरा दिक्खन सब तमाशे ताए चाचे फुफ्फड़। हर पासै प्रधान होई गे केह् अंडे केह् कुक्कड़। दूरा दिक्खन सब तमाशे ताए चाचे फुफ्फड़। हर पासै प्रधान होई गे केह् अंडे केह् कुक्कड़। अज्ज बनाचै केह्ड़ी सब्जी चला दे रोज दमुक्कड़। अज्ज बनाचै केह्ड़ी सब्जी चला दे रोज दमुक्कड़। दालें मूंह् निं लांदा जागत छंडियै मारदा घीए। जागतें मूंह् निं लांदा जागत छंडियै मारदा घीए। ओह् झिलमिल झिलमिल लाटू लाई ले भुल्लियै देसी दीए। तो आखदा दूरा दिक्खन सब तमाशे, बंब फटा दे न, ते सारे खड़ोते दे न, हा, हा, ठाकरानी इक बच्चा नेईं घर। दूरा दिक्खन सब तमाशे, ताए चाचे फुफ्फड़, हर पासै प्रधान होई गे, केह् अंडे केह् कुक्कड़। अज्ज बनाचै केह्ड़ी सब्जी, चला दे रोज दमुक्कड़। दालें गी मूंह् निं लांदा जागत, छंडियै मारदा घिये। झिलमिल झिलमिल लाटू लाई ले, भुल्लियै देसी दीए। ते कोई मारदा पियै बुड़की, कोई खेढदा जुआ। कोई मारदा पियै बुड़की, कोई खेढदा जुआ। डरदे मारे इं'दी गल्ला च कोई निं पौंदा दूआ। निशांत जी, कोई मारदा पियै बुड़की, कोई खेढदा जुआ। डरदे मारे इं'दी गल्ला च कोई निं पौंदा दूआ। हवालात च नीला कीता, मूंह् हा जेह्ड़ा सूहा। हवालात च नीला कीता, मूंह् हा जेह्ड़ा सूहा। कुटदे कुटदे लेई गे सभनें जिसलै लोक त्रिये। झिलमिल झिलमिल लाटू लाई ले, भुल्लियै देसी दीए। तो रिश्वतखोरें दी केह् हालत ऐ मारे देआली, कि रिश्वतखोरें दी रौंह्दी ऐ रोजो रोज देआली। सरकारी खजाने दिक्खो तुस, रिश्वतखोरें दी रौंह्दी ऐ रोजो रोज देआली। पाई रखदे एह् अफसरें कन्नै नित्त भ्याली। रिश्वतखोरें दी रौंह्दी ऐ रोजो रोज देआली। पाई रखदे एह् अफसरें कन्नै नित्त भ्याली। भामें थ्होई जा हरा भरा ते भामें थ्होऐ पराली। भामें थ्होई जा हरा भरा ते भामें थ्होऐ पराली। करियै साफ खजाने खंदे रौंह्दे फर्जी टीए। करियै साफ खजाने खंदे रौंह्दे फर्जी टीए। झिलमिल झिलमिल लाटू लाई ले, भुल्लियै देसी दीए। तो पर्यावरण बचाने दी ऐ अज्ज जरूरत खु'ल्ली। एह् संदेश ऐ महाराज कि पर्यावरण बचाने दी ऐ अज्ज जरूरत खु'ल्ली। प्रदूषण दा जैह्र बने दा कैह्र गेआ ऐ झुल्ली। पर्यावरण बचाने दी ऐ अज्ज जरूरत खु'ल्ली। प्रदूषण दा जैह्र बने दा कैह्र गेआ ऐ झुल्ली। वैस्टर्न कल्चर बी धरती पर मता गेआ ऐ डुल्ली। देश बचाने दे निं तुप्पै कोई बी अज्ज जरिये। झिलमिल झिलमिल लाटू लाई ले, भुल्लियै देसी दीए। तो लास्ट बंद ऐ महाराज कि देआली ध्यार ऐ दीएं दा। देआली ध्यार ऐ दीएं दा, नेईं मोमबत्तियां बालो। एह् साढ़ा कल्चर निं ऐ। देआली ध्यार ऐ दीएं दा, नेईं मोमबत्तियां बालो। ना गै बाह्रली संस्कृति गी अपने कोल संभालो। संतें ते ग्रंथें दियां गल्लां बिच मनै दे ब्हालो। देआली दे इस पर्व दे उप्पर अज्ज सनेहा इ'यै। देआली दे इस पर्व दे उप्पर अज्ज सनेहा इ'यै कि झिलमिल झिलमिल लाटू लाई ले, भुल्लियै देसी दीए। झिलमिल झिलमिल लाटू लाई ले, भुल्लियै देसी दीए। जि'यां सर तुसें पर्यावरण दी एह् पोइट्री, जि'यां तुसें इस लास्ट बिच तुसें छंद बोल्लेआ जेह्ड़ा कि पर्यावरण दे बारे च, अज्ज लोकें कौन समझाए? लोक समझदे निं। ते फिर मतलब केह् करिए उं'दे कन्नै, जि'यां मतलब लोक, जि'यां तुसें आखेआ कि कोई सुनने गी त्यार निं ऐ, ते उं'दे कन्नै अगर इ'यां आखचै कि असें पोल्यूशन फ्री दिवाली मनानी, ग्रीन दिवाली मनानी, ते ओह् इस चीज़ गी मनदे निं। ओह् आखदे ना, मतलब सानूं अपने स्हाबै दे, तुस, ओह् आखदे फिर ओह्दे ओह् आई जंदा, रिलीजन I जंदा ओह्दे बिच कि हिंदुइज्म, हिंदू दे रिलीजन दे बिच तुस इ'यां बोलने होन्ने, कोई दूआ रिलीजन होऐ ओह्दे च इ'यां बोलने होन्ने, ओह् इ'यां गै आई जंदा बिच। दिक्खो जी, गल्ल एह् ऐ, जां ते कोई सरकारी डंडा चढ़ै, पिच्छों दा कोई हाई कमान दा ऐसा आर्डर आवै कि इस बार देआली मनाओ खुशी कन्नै, दीए बालो, मोमबत्तियां बालो, लाटू बालो, लेकिन जे कुसै ने बंब जां पटाखे फलाए जां बरूद उठालेआ, ते अस उसी पकड़ी लैगे जां ओह्दे पर कार्रवाई होग। ते तां होंदा ऐ, हून दिक्खो, एह् इत्ते करोड़ें स्हाबै जनता ऐ, कोह्दे कोह्दे घर जाइयै ते बिंद हारा ठल्ल करी ओड़दे अगले, अगले एह् निं दिखदे, पर साढ़े गुआंढ कुसै दी कोई बेचारे दा शरीर शांत होए दा ऐ, कुसै दी डैथ होई दी, कोई बेचारा शहीद होए दा ऐ, साढ़े इन्ने बेचारे अजीज, साढ़े भ्राऽ, साढ़े बहादर, उं'दी बेचारी डैड बाडियां घर आवा दियां न। ओह् आखदे कि साढ़ी देआली शैल निकलनी चाहिदी जी, ते जो होई दी ऐ दुर्घटना इं'दे घर होई दी ऐ, नेईं मनान। उ'नेंगी अपना निं समझन। जद तक अस उ'नेंगी अपना नेईं समझगे, ठीक ऐ, इ'यां ते बथेरी जनता जा दी बेचारी, आना जाना लग्गे दा, लेकिन जेह्ड़े इक देश दी सेवा करदे करदे अपने प्राण त्यागी गे, इक मतलब वरिष्ठ लोकें च उं'दा इक नांऽ आंदा ऐ, सुनैह्री अक्षर च नांऽ आंदा ऐ, जिसलै उं'दे कन्नै कोई ऐसा होंदा ऐ, सोचना चाहिदा भई इस बारी ज्यादा गै साढ़े कन्नै कैह्र झुल्लेआ ऐ, असें देआली मनानी चाहिदी इ'यां बड़े साधारण तरीके कन्नै। ओह् खास करियै बरूद, अग्गें बरूद थोह्ड़ा चला करदा ऐ। म्हल्ले च सर कोई दी मातमदारी होई दी ऐ ते जेह्ड़ा कन्नै गली च रौह्ने आह्ले होंदे, ओह् निं सर इस गल्ल दा लिहाज करदे कि सानूं दिवाली इस बारी थोह्ड़ा स्हाबी मनानी, थोह्ड़ा पटाखे शटाखे घट्ट चलाइए, जरूरी थोह्ड़ी कि मतलब। में तुसें इ'यै गल्ल सनाई ना कि अजकल हर बंदा आखदा कि में खुश ते सारे खुश जी, मी कुसै कन्नै केह् ऐ। जद तक अस दूए दा दुख दर्द नेईं समझगे, अस देश गी अपना नेईं समझगे, अस गुआंढी गी अपना नेईं समझगे, जां कुसै गरीब गी गलै नेईं लाग्गे, एह् जेह्ड़ा एह् कम्म इ'यां चलदा रौह्ना। एह् जागरूकता चाहिदी ऐ। हून जागरूकता दे कोई शिविर थोह्ड़ा जगह जगह लाने न। हर इंसान गी आपूं सोच चाहिदी ऐ कि में खास करियै जेह्दे कन्नै पलूशन होआ करदा ऐ, एह् ऐसा कम्म नेईं करां, जेह्दे कन्नै वातावरण खराब होआ करदा, ऐसा कम्म नेईं करां। ओह् थोह्ड़े तरीके न, तुस पूजा पाठ करो, अपने गाओ बजाओ, ते एह् थोह्ड़ी होंदी ऐ भई तुस बरूद गै पाड़ियै ते पैसे अपनी बी तबाही ते दूआ बेचारा बैठे दा तबाही, कोई अटैक दा मरीज, कोई बेचारा साढ़े आंगर बेचारा मतलब ओल्ड एज बिच पुज्जे दा, जो कि'यां, कोई कि'यां। ते मेरे स्हाबै कन्नै एह् अच्छा निं होंदा ऐ। ते चलो, में जो किश बयान कीता, इक व्यंगात्मक ढंग कन्नै कीता बयान। ते समझदी कुत्थै जनता, लेकिन समझाने दी इक कोशश ऐ। शायर म्हेशा कोशश करदा ऐ, प्रयास होंदा ऐ, अग्गें जनता समझै जां नेईं समझै। इक एह्दे बिच दिक्खेआ जाए ते पेरेंट्स दा बी बड़ा रोल रौंह्दा कि बच्चें समझाने दा। पेरेंट्स अगर उ'ऐ जेह् होन, पेरेंट्स निं अगर अपने बच्चे गी एह् चीज, मतलब समझान, ते फिरी बच्चा आखदा कि साढ़े घर आह्ले समझा रहे ते सानूं बाह्र आह्ला कौन होंदा समझाने आह्ला? ते इद्धर सानूं लगदा कि पेरेंट्स दा सब तों बड्डा रोल होंदा एह्दे च। दिक्खो जी, पेरेंट्स दा रोल क्यों निं होंदा? जैसी बेल वैसा फल। हून तोरियें बेल होऐ ते तोरियां लगदियां, टींडे थोह्ड़े लगदे न। ते चक्कर एह् ऐ भी अजकल दा एह् स्हाब कताब ऐ कि माता पिता खुद मच्छरे होंदे कन्नै। ओह् आखदे, "सारें कोला बड्डा बंब तुम्हारा पापा चलाएगा।" तो एह् चक्कर होंदा ना, ते अगर ओह् माता पिता गै ठाकन ते में आखा ना कि ओह् ज़्यादा अच्छा ऐ। महात्मा गांधी होरें आखेआ कि "Sweep before your door, whole the city will be clean." अपना अपना दरोआजा साफ करो, पूरा शैह्र साफ होई जाग। कोई लोड़ निं ऐ अभियान चलाने दी, एह् करने दी। ते अगर अपना अपना घर गै सारे संभालन, अपना म्हल्ला संभालन, ते देश अपने आप संभलोई जाग, ऐसी गल्ल ही कोई निं ऐ। ते लेकिन जे कुसै ने कसम खाद्धी दी ऐ कि असें संभलना गै निं ऐ, जां ते पिच्छे बैन लाया जा, जेह्ड़ियां मतलब कि अरबें खरबें दियां जेह्ड़ियां फैक्टरियां चला करदियां बंब पटाकें दियां, जां उत्थै बैन लाया जा। बंब पटाके केह्ड़े ग्रंथ च लिखे दा कि बंब पटाका चलाओ? ऐसी गल्ल कोई निं ऐ। सारे संत, महात्मा, पुरुष, विद्वान इ'यै ठाकदे न भई एह् ऐसा बरूद आह्ला कम्म नेईं करना चाहिदा जेह्दे कन्नै प्रदूशन होऐ। सर, देआली पर ते तुसें बड़ी शैल कविता सनाई सानूं, मतलब लोकें गी अवेयर कीता कि पोल्यूशन फ्री दिवाली मनानी चाहिदी। इ'यां गै सर, कोई बच्चे रिलेटेड, तुसें बच्चे रिलेटेड बड़ी कताबां लिखी दियां, पोइमां लिखी दियां तुसें, ते कोई ऐसी कविता तुस बच्चे रिलेटेड जेह्ड़ी सनाना चाहो तुस? दिक्खो जी, इ'यां ते बच्चें पर बड़ा कुछ लिखे दा में कि चपलियां लाइयै चौके निं जाना, जे निं करना, बो निं करना। ते उसलै घरै आह्ले मजाक लैंदे हे, आखदे, "पापा, एह् केह् लिखा दे ओ?" लेकिन अज्ज पता लग्गा, जिसलै कोरोना आया, भई चपलियां बाह्र गै खोह्लो। एह् जेह्ड़ी साढ़ी संस्कृति ही, एह्दे च कुछ म्हत्तव हा, नेईं लोक मन्नै। हां, इक गल्ल में सनाना तुसेंगी, जेह्ड़ी मिगी हून चेता ऐ, ओह् एह् ऐ कि खान पान इंसान जैसा खाओ, अन्न वैसा होए मन, आचार व्यवहार अपना बिहार ठीक होना चाहिदा। ओह् तां गै ठीक होंदा, साढ़ा खान पान ठीक होग तां। तो बच्चें आस्तै में लिखी दी, महाराज, अल्फाबैटिक लिखी ऐ, ते त उप्पर सुनो, इ'यां त, थ, the, ध न, इ'यां लिखी दी में कि तली दी चीजां खाने कन्नै होई जंदी ऐ गैस। हाय, केह् होआ दी जी, गैस होई दी ऐ। भाई, आई कुत्थूं गैस? गैस तुसें खुद पैदा कीती ऐ। तली दी चीजां खाने कन्नै होई जंदी ऐ गैस, दमाग खाल्ली करी दिंदी ऐ बिला वजह दी बैह्स। तली दी चीजां खाने कन्नै होई जंदी ऐ गैस, दमाग खाल्ली करी दिंदी ऐ बिला वजह दी बैह्स। पाचन शक्ति करी ओड़दे मद्धम मर्च मसाले, पाचन शक्ति करी ओड़दे मद्धम मर्च मसाले। बाह्र खाने दा पाना गेजा, ठीक निं होंदे चाले। घर बेहियै भाखी जिन्ना खानी रुट्टी सादी, उ'ऐ इक दिन बनी जंदी ऐ 100 साल दी दादी। रोग निं छ्होंदे निक्के मुट्टे, रौंह्दा दूर बड़ेपा। रोग निं छ्होंदे निक्के मुट्टे, रौंह्दा दूर बड़ेपा। ब्यूटी पार्लर नेईं कराना पौंदा मूंहें लेपा। ब्यूटी पार्लर नेईं कराना पौंदा मूंहें लेपा। तो नेही जवानी बिच गै ओह्दे कड़कड़ करदे गोडे। नेही जवानी बिच गै ओह्दे कड़कड़ करदे गोडे। चूरी चूरियै खंदा जेह्ड़ा दुद्धै कन्नै ढोडे। तो साग सब्जियां खाने आह्लियां गल्लां लै जो सिक्खी। साग सब्जियां खाने आह्लियां गल्लां लै जो सिक्खी। खून साफ रौंह्दा ऐ, कन्नै रौंह्दी ऐ नजर त्रिक्खी। खून साफ रौंह्दा ऐ, कन्नै रौंह्दी नजर त्रिक्खी। शुक्रिया महाराज। तो ये थे विजय शर्मा जी, इन्होंने अपनी कविताओं से हमें एंटरटेन किया और इस तरह की कविता लिखने के लिए ये काफ़ी प्रसिद्ध हैं, हास्य कवि जो हैं। तो दिवाली के उपलक्ष्य पर इन्होंने बहुत अच्छा मैसेज दिया ऑडियंस को कि हमें पोल्यूशन फ्री दिवाली मनानी चाहिए। आगे जनता के ऊपर है वो कैसा इस मैसेज को लेती है। लोगों को खैर ये चीज़ समझनी चाहिए कि हमें अपने इन्वायरमेंट को प्रोटेक्ट करना है। तो फ़िलहाल के लिए हमें दीजिए इजाज़त। नमस्कार।